रखो, जेतिरो तव्हां करे सघो उन्हनि जे लाइ तयारु करे रखो। छा मिन कुव्वतिन व मिन रिबातिल खैल, ताक़त ऐं घोड़ा ॿधण जेतिरो थी सघेव इन काफ़िरनि जे ख़िलाफ़ तव्हां पंहिंजी पूरी ताक़त बि तयारु करे रखो ऐं घोड़ा ॿधण बि उन्हनि जे लाइ तयारु करे रखो। बर सूरत के उलमाए किराम फरमाइनि था कि कुव्वत मां कई मानाऊं उलमाए किराम वरतियूं आहिनि। कि उलमाए किराम फरमाइनि था कि कुव्वत मां मुराद इहो बि थी सघे थो कि कुव्वत यानी ताक़त, ऐं उन मां मुराद तीर अंदाज़ी बि थी सघे थो। तीर अंदाज़ी करण ऐं तीर अंदाज़ी सिखण, छो त उन हालात में रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिंजे ज़माने में क़ुरान पाक जे नुज़ूल जे ज़माने में के काफ़िरनि सां विढ़ण जे लाइ हिकु त तीर अंदाज़ी करण ऐं उन खां अलावा ॿियो तलवार जे ज़रिए उन जंग कयो वेंदो हो, मुक़ाबिलो कयो वेंदो हुयो। तो अल्लाह सुब्हानहु व तआला कि उत्तम मुराद तीर अंदाज़ी करण ऐं तीर अंदाज़ी खे सिखण आहे। रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो, अल्लाह जे हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो कि जेको अल्लाह जी राह में हिकु तीर जेका उछलियो, रब उहो तीर उन जे लाइ जन्नत में हिकु दर्जो उन जे बदिले में अल्लाह सुब्हानहु व तआला खे ॾींदो। ऐं जंहिं रब जी राह में हिकु तीर खे उछलियो, उहो तीर उन्हनि जे लाइ तीर जो उछलण अल्लाह जे राह में जंग जे मैदान में सिर्फ़ु हिकु तीर खे उछलियो, रब सुब्हानहु व तआला अल्लाह उन जो उहो तीर जो उछलण उन जे लाइ समूरे गुनाहनि जो फिदियो बि बणिजी वेंदो। ऐं उहो तीर जो सिर्फ़ु हिकु तीर जो उछलण उन जे लाइ जहन्नम जे बाहि खां आज़ादी जो सबब बि बणिजी वेंदो। उलमाए किराम फरमाइनि था कि इन मां गुनाहनि मां मुराद गुनाहनि जो फिदियो, इन मां गुनाह सगीरा गुनाह कबीरा सभु आहिनि। करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमायो कि जेको जिहाद करे थो, जेको जंग करे थो, अल्लाह जे वाट में जिहाद थो करे, रब सुब्हानहु व तआला उन जे तमाम ख़ताउनि खे माफ़ करे छॾींदो आहे। हदीस जे तहत फरमाया कि समूरा ख़ताऊं मुराद आहिनि, चाहे वो ख़ताए गुनाह कबीरा हुजनि या गुनाह सगीरा हुजनि, कि जेको अल्लाह जे राह में वही करे शहीद थिए थो, रब सुब्हानहु व तआला गुनाह सगीरा गुनाह कबीरा सभु हुन जा मेटे छॾींदो आहे, ख़तम करे छॾींदो आहे। हदीस पाक में आयो आहे, इल्ला दैन, सिवाय कर्ज़ जे रब सुब्हानहु व तआला उन जा तमाम गुनाह व ख़ताऊं माफ़ ऐं मेटे छॾींदो आहे। नाज़रीन सामिन किराम, इहो त तीर अंदाज़ी सिखण ऐं उलमाए किराम फरमाइनि था कि असांजे ज़माने में कुव्वत मां मुराद इहो बि थी सघे थो जीअं उन ज़माने जे हिसाब सां तीर जो ज़मानो हुयो, तलवार जो ज़मानो हुयो, तो असांजे ज़माने जे हिसाब सां बंदूक हलाइण जी मश्क करण ऐं उन खां अलावा उहे हलाइण या हवाई जहाज़ जे ज़रिए बमबारी, इहे सभु कुव्वत में शामिल थियनि थियूं। यानी रब सुब्हानहु व तआला फरमायो कि पंहिंजे ज़माने मतिलबु इन जो आय जो मक़सदु ऐं मतिलबु कि जंहिं बि ज़माने जे हिसाब सां जेको बि कुफ़ार जे ख़िलाफ़ जंग जा आलात आहिनि, जंग जे जेके जंहिंजे ज़रिए जंग विढ़ियो वेंदो आहे, जीअं उन ज़माने जे हिसाब सां जेके तलवार ऐं तीर ऐं हिन असांजे ज़माने जे हिसाब सां बंदूक, मशीन ऐं हथियार ऐं हवाई जहाज़ जे ज़रिए बमबारी, मिसाइल, टैंक वग़ैरह सभु कुझु इन कुव्वत में अचनि थियूं। तो गोया कि मतिलबु इहो थींदो कि काफ़िरनि जे ख़िलाफ़ जेको बि तव्हां कुव्वत ऐं ताक़त ऐं मिसाइल वग़ैरह ऐं बमबारी जेको बि कुझु तव्हां उन्हनि जे ख़िलाफ़ करे सघो था, तयारु करे रखो। ऐं उन खां अलावा ॿी अल्लाह सुब्हानहु व तआला अॻिते फरमायो, व मिर रिबातिल खैल, उलमाए किराम फरमाइनि था रिबातिल खैल मां मुराद कि रब सुब्हानहु व तआला जे ख़ातिर अल्लाह जे वाट में
विढ़ण जे लाइ, जिहाद करण जे लाइ, घोड़नि खे ॿधण ऐं घोड़नि जंग जे लाइ घोड़नि जी परवरिश करणु, उन्हनि खे पालणु, उन्हनि जी तरबियत करणु, इहो रिबातिल ख़ैल मां इहो मुराद आहे। हुज़ूर मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन के अल्लाह जी हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो कि जेको शख़्स अल्लाह जे वाट में जिहाद जे गर्ज़ सां घोड़ो ॿधो तो जो क़यामत जे ॾींहुं घोड़े जो पेट भरे करे गाह खाइण ऐं पेट भरे करे पाणी पीअण ऐं पेशाब करणु, लिॾ करणु, इहो सभु मीज़ान में उन मालिक जे नामाई आमाल में मीज़ान में इन सभिनी शइ घोड़नि जी इन्हनि शयुनि खे तोड़ियो वेंदो, उन जे नेक आमाल में तोड़ियो वेंदो। तो ऐं उन खां अलावा हुज़ूर मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो कि घोड़ा 3 क़िस्म जा हूंदा आहिनि। घणनि क़िस्मनि जा? 3 क़िस्मनि जा घोड़ा हूंदा आहिनि। हिकु उहो घोड़ो जेको इंसान जे लाइ, उन मालिक जे लाइ बोझ ऐं वज़न आहे। ॿियो उहो घोड़ो जेको पंहिंजे मालिक जे लाइ पर्दो आहे। ऐं टियों उहो घोड़ो जेको पंहिंजे मालिक लाइ सवाब ऐं अजर जो बाइस आहे। हुज़ूर मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जेको इंसान घोड़ो इन करे पाले थो कि जेके पंहिंजे गुरूर, तकब्बुर ऐं वॾाई जे ख़ातिर ऐं पंहिंजो पाण खे वॾो साबित करण जे लाइ मुआशिरे में घोड़े खे पाले थो, उहो घोड़ो उन जे लाइ जेका सो बोझ ऐं वज़न आहे। ऐं ॿियो अल्लाह जे हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो कि जेको शख़्स घोड़ो इन करे पाले थो कि जेको घोड़ो उन घोड़े जे ज़रिए सवारी कंदो ऐं अल्लाह जे राह में विढ़ंदो, जिहाद कंदो, उहो घोड़ो उन जे लाइ बाइस सितर यानी पर्दो आहे, गुनाहनि खां बचण जे ऐं जहन्नम जे बाहि खां बचण जो पर्दो आहे। ऐं हिकु उहो घोड़ो जंहिं अहले इस्लाम जे लाइ, मुस्लमाननि जे लाइ जिहाद में शरीक थियण जे लाइ घोड़ो ॿधो ऐं उन जी परवरिश कई, उन खे पालियो, उहो घोड़ो उन जे लाइ बाइस सवाब थींदो। ऐं हुज़ूर मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो कि उहो घोड़ो जेकॾहिं वञी करे उहो गाह खाईंदो तो गाह जो खाइण, उहो जंहिंजे गाह मां खाईंदो उहो मालिक जे लाइ उन घोड़े जो खाइण, जेको घोड़ो जिहाद जे लाइ पालियो थो वञे, तो जंहिंजे जेको गाह खाईंदो उन जे नामाए मालिक जे नामाए आमाल में नेकियूं लिखी वेंदियूं। ऐं उन खां अलावा कि हुज़ूर मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो कि जेको घोड़ो जंहिंजे अल्लामा बगवी अलैहि रहमा फरमाइनि था कि उहो इंसान जंहिं शख़्स घोड़े खे इन करे ॿधो कि उहो घोड़ो उन जे लाइ अल्लाह जे राह में विढ़ण जे लाइ कमु अचे। तो हुज़ूर मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो कि रब जो हक़, अल्लाह सुब्हानहु व तआला जो हक़ आहे कि उन शख़्स खे बि न विसारे ऐं रब सुब्हानहु व तआला उहो घोड़ो पंहिंजे मालिक जे लाइ क़यामत जी ॾींहुं जहन्नम जे बाहि खां पर्दो ऐं सतर बणिजी वेंदो आहे। नाज़रीन सामीन किराम के हुज़ूर मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु